मैं सबले पहिली तो हमर छत्तीसगढ़िया मन ला बिहार तिहार के बधाई दूहूँ। बहुत बहुत बधाई तुमन ला, छत्तीसगढ़ में बिहार तिहार मनावत हव। एक घांव मैं भाजपा के नेता मन ला बोलना चाहत हंव, एक घांव बिहार में छत्तीसगढ़ स्थापना दिवस भी मना के दिखावव। अउ तुमन ला मतलब शरम नहीं आवय कि एक 40 झन बहिनी जेन ला बिहार में लेके बिहारी मन ह रेड लाइट एरिया में छोड़े रहिस हे, तेन मन ला, ओकर अपराधी अभी तक गिरफ्तार नहीं होए। अउ तुमन छत्तीसगढ़ में बिहार तिहार मनावत हव। बहुत बधाई देवत हव मैं भाजपा के नेता मन ला, जेन अइसने कृत्य करइया मन के संग देवत हे, ओकर मन के तिहार मनावत हे। अउ अभी तक के कोई नेता मन के बयान नहीं आए। एक 40 झन बहिनी गायब होए रहिस हे, कब के गायब होए रहिस हे, आए हे कि नहीं आए। तो ये सब बहुत चिंता के विषय हे छत्तीसगढ़िया मन बर। सोचव गुनव कोन दिशा में जात छत्तीसगढ़ ह, अउ का करहू तुमन अपन भविष्य में। के दे बिहार स्थापना दिवस। अभी 4 दिन पहिली हमर 47 झन, आप बोले हो तो मैं 41 झन जानत रहे हूँ, 47 झन बहिनी मन ला नाबालिग बिहार में पकड़ा हे। अब बिहार के ही कोनो व्यक्ति होही जेने मन ला लेगे होही, लेगे होही, सही बात हे। है ना? अउ उहे के व्यक्ति मन लेगे हे, उहे पकड़ा के ओला देह व्यापार में ढकेले गे हेवय। अउ हमर मुख्यमंत्री अतका भोकवा निकल गे हे कि आज ओकरे हे मनात हेवय स्थापना दिवस, वो भी छत्तीसगढ़ में। भाई, बिहार के स्थापना दिवस आप बिहार में मनाओ, छत्तीसगढ़ के स्थापना दिवस हम छत्तीसगढ़ में मनाबो। ओला आप यहाँ मनाए के का जरूरत? छत्तीसगढ़ के स्थापना दिवस में आपे मन से बोलत हूँ, कहीं भी बड़े बड़े पोस्टर आप नहीं देखे हो जब छत्तीसगढ़ के स्थापना दिवस हे। ओकर पार्षद मन ह तको स्थापना दिवस के वो फेसबुक असन में बधाई नहीं देवय। तो नहीं रहा, वो चुनाव तक के बस रहिथे। हाँ, हाँ। चुनाव तक के आप भाजपा, कांग्रेस, सबो पार्टी के हम देख लूहू कि छत्तीसगढ़ महतारी के फोटो छत्तीसगढ़ी में एकदम मीठ मीठ लबरा गोठ करत रही एमन ह, और जैसे जीत जाथे ओकर बाद में एमन अपन आप ला हिंदुत्व के बड़े जान नेता समझ लेथे एमन ह। और ये स्थिति ला हमर छत्तीसगढ़िया मन से मैं सवाल करहूँ, अतका सब वो चीज होथे, हमर बहिनी मन के इज्जत दांव में लगत हे, हमर संस्कृति छिनाथे। ये दे अभी बिहार स्थापना दिवस मना हे, कांग्रेस के घलो गलती रहिस, वो जो वो छठ छुट्टी दिस, वो छठ के छुट्टी दिस, तेकर सेती आज मैं भाजपा ल भी बोलता हूँ कि ओला ये हिम्मत मिले हे कि वो छठ के छुट्टी दिस हे, ओमे कुछ विरोध नहीं होए, तो हमू मन ऐसे करबो। और ये दोनों पार्टी वैसने करत हे कि एकर गलती ल वो तोपथे, ओकर गलती ल वो तोपथे। नहीं तो आप कांग्रेस ला भी देख लो, कहीं भी विरोध नहीं करे, एक छोटे से रूम में बैठ के कोनो बोल दिस कुछ, उतने में थोड़ी कुछ हो जाना है। विपक्ष के ओतका बड़ पार्टी है, जेन अभी सत्ता में रहिस हवय, तेन ह एकर बारे में कुछ नहीं बोला। तो 47 झन बहिनी के बारे में कोनो बयान नहीं आए ककरो, तो एकर मन से का उम्मीद रखूं? जब तक क्षेत्रवाद नहीं आही छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़िया मन के कभी कुछ भला नहीं हो सके। बात है, छत्तीसगढ़ी में आप शपथ तो छोड़ो ना, आप जब मिले जाओ तो छत्तीसगढ़ी में बात नहीं करे, और गोठियाच ला नहीं आए तो बात काला करही वो? ओला वो शब्द के जानकारी नहीं है तो वो गोठियाही काला वो? तो ऐसा हमर नेता मन है, ये पार्टी के जन कार्यकर्ता है, हमर छत्तीसगढ़िया, ये मन ला जरूर सोचना चाहिए। काबर आज ये मन हा आवाज नहीं उठाए पार्टी के चक्कर में, पार्टीवादी बन के, पार्टी के गुलामी में। भाई, अगर मैं हा, मोर संगठन, मोर पार्टी अगर कुछ गलत करही तो मैं खुल के आवाज उठाहूँ। ये हमन ला, हमर भैया मन सिखाए हवय। आपके पार्टी गलत करत हे, वो भी आपे के लइका मन के हक अधिकार छीनत हे, आपे के राज्य के संस्कृति ला डुबोवत हे, आप आवाज काबर नहीं उठात हो? का ओकर